नमस्कार दर्शक बंधु मु स्वागत जनाउची आपण मानकु मो यूट्यूब चैनल को। आसंतु आजिर भिडियो रे स्वास्थ्य पई 40 टी घरोई उपाय जानि नबा। भिडियोटी को शेष पर्यंत निश्चय देखंतु। 1 गृहर मुख्य द्वार पाखरे गणेश पंचमुखी हनुमान एवं स्वस्तिक चिन्ह रखंतु। एमिति करिबा द्वारा बहुत शुभ होइथाए। गृहरे कोनोसी प्रकारर नकारात्मक शक्ति प्रवेश करि पारि न थाए। 2 जदि शरीर सारा फुली जाउथाए तेबे नड़िया तेल रे संदेव लूण मिसाई शरीर रे मालिश करिबा द्वारा एथिरु मुक्ति मिली थाए। 3 खाद्य सेवन करिबा समय रे खाद्य केबे भी तळे पकांतु नाही ओ खाद्य को सबु बेले नष्ट करंतु नाही। जदि एमिति करंती तेबे गृहरे दारिद्रता एवं आर्थिक समस्या मध्य लागी रही थाए। 4 नंबर जदि शरीर रे आबु होई थाए तेबे अमृत भंडा पत्र को बाटिकी ताको उषुम करिकी सेई स्थान रे मारिबा द्वारा एहा कमी जाई थाए। 5 नंबर जदि नियमित भावरे कदली गछर मूल रे जल अर्पण करंती एवं घियो दीप जलांती तेबे एहा द्वारा दारिद्रता दूर होई थाए। 6 नंबर रक्तदान करिबा द्वारा काहार तो जीवन बंची थाए सत कथा, किंतु ता सहित रक्तदान करिबा द्वारा कर्कट रोग एवं हृदरोग हेबार आशंका को कमेई देई थाए। दर्शक बंधु आपण माने केउ केउ जिल्लारु मो भिडियो देखुचंती कमेंट बॉक्स रे कमेंट करी निश्चय जणांतु। देखिबा एही भिडियोटी केउ केउ जिल्ला रे पहुंचुची। 7 नंबर आपण जिम जांतु किंबा घरे काम करंतु, किंतु आपण प्रतिदिन मिश्रित डाली निहाती भाबरे सेवन करंतु, कारण एथिरे प्रचुर मात्रा रे प्रोटीन रही थाए जहाँकि आम मांसपेशी को मजबूत करि थाए। 8 नंबर मंदिररू फेरिबा समय रे केबे भी घंटी बजाई फेरिबा उचित नुहे एवं मंदिर को जीवा समय रे केबे भी पादरे जोता बा चप्पल पिंधिकी जीवा उचित नुहे। 9 नंबर शयन करिबा समय रे उत्तर दिग को मुंड करिकी शयन करंतु नहीं, कारण एहा अशुभ होइथाए। शयन सर्वदा पूर्व एवं दक्षिण दिग को मुंड करिकी शयन करिबा उचित अटे। 10 नंबर प्रतिदिन सकाळू 5टी गोलमरीच सहित 5टी बेलपत्र सेवन करिबा द्वारा 2 ରୁ 3 दिन भितरे अर्जिन दूर होइथाए। 11 नंबर गृहर मुख्य द्वार रे बा मुख्य कबाट पाखरे पानी रखंतु, एहाको देखिकी बाहर को गले कार्य रे सफलता मिली थाए। 12 नंबर जदि झाड़ा परिष्कार हेउ न थाए तेबे पाचिला बेल सेवन कले झाड़ा परिष्कार होइथाए। पाचिला बेल सेवन करिबा द्वारा भोक वृद्धि होइथाए एवं ता सहित अर्श रोगी पई एहा बहुत उपकारी अटे। 13 नंबर गृहरे जदि अशांति लागी रहुथाए ताहले शनिवार दिन बौल गछ को 7 थर परिक्रमा करिकी तार चेर को आनिकी गृहरे रखंतु। 14 नंबर जदि गला सुखी सुखी जाउथाए तेबे अदारे टिकिए महू मिसेईकी चाटिबा द्वारा गलार शुष्कतापण दूर होइथाए। 15 नंबर पूजारे जाँला कदली भोग लगाइले बहुत शुभ होइथाए एवं शिवंक लिंग उपरे चढ़ाइले बहुत मंगल होइथाए। 16 नंबर नियमित सजना शाग सेवन करिबा द्वारा चक्षुर दृष्टिशक्ति वृद्धि होइथाए एवं ता सहित रक्तहीनता रोगी पई एहा बहुत लाभदायक होइथाए। सजना शागरे विटामिन के रही थाए। 17 नंबर गोटे दिन रे 3 थर उषुम पानी निहाती भाबरे पियंतु, एहा द्वारा आपण निजकू बहुत सारा रोगरू बंचेकी रखि परिबे। 18 नंबर गाधोइबा पूर्वरु लिंबपत्र पाउडर रे हळदी मिसाई शरीर रे लगाई गाधोइबा द्वारा चर्म रोग दूर हेबा सहित शरीररू सबु प्रकारर दुर्गंध दूर होइथाए। 19 नंबर अधिक चिंता करिबा द्वारा केश अधिक झड़ी थाए एवं ता सहित शरीर और चेहरा वयस्क परि दृश्यमान होइथाए।
ସେଥିପାଇଁ ଆପଣ ଅଧିକ ଚିନ୍ତା ନିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ସବୁବେଳେ ହସ ଖୁସିରେ ରୁହନ୍ତୁ ଏବଂ ସୁସ୍ଥରେ ରୁହନ୍ତୁ। 20 ନମ୍ବର, ପାଚିଲା ଅମୃତଭଣ୍ଡା ଓ ଟମାଟୋ ମିଶାଇ ତାକୁ ପେଷ୍ଟ କରିକି ସେଥିରେ ମହୁ ମିଶାଇ ତ୍ୱଚାରେ ଲଗାଇବା ଦ୍ୱାରା ତ୍ୱଚାର ରଙ୍ଗ ସଫା ହୋଇଥାଏ ଏବଂ ତ୍ୱଚାରେ ଚମକ ମଧ୍ୟ ଆସିଥାଏ। 21, ଯଦି ଶରୀରରେ ଅଧିକ ଯନ୍ତ୍ରଣା ହେଉଥାଏ ତାହେଲେ କ୍ଷୀରରେ ଟିକିଏ ହଳଦୀ ମିଶାଇ ପିଅନ୍ତୁ। ଏହାଦ୍ୱାରା ଶରୀରରୁ ଯନ୍ତ୍ରଣା ଦୂର ହୋଇଯାଇଥାଏ। 22 ନମ୍ବର, ଗର୍ଭବତୀ ମହିଳାମାନେ ଶିଶୁ ଜନ୍ମ ହୋଇସାରିବା ପରେ ଦହି ଓ ହଳଦୀକୁ ଭଲରେ ମିଶାଇ ପେଟର ଚାରିକଡ଼ରେ ଲଗାଇବା ଦ୍ୱାରା ସବୁ ଚିହ୍ନ ଦୂର ହୋଇଯାଇଥାଏ। 23 ନମ୍ବର, ଯଦି ବିଛୁଆତି ପତ୍ର ଶରୀରର କେଉଁ ଅଙ୍ଗରେ ବି ଲାଗିଯାଏ ତେବେ ଆପଣ କଞ୍ଚା କଦଳୀକୁ ବାଟିକି ସେହି ସ୍ଥାନରେ ଲଗାନ୍ତୁ କିମ୍ବା ପୋଇ ପତ୍ରର ରସ ସେହି ସ୍ଥାନରେ ମାରିବା ଦ୍ୱାରା ଯନ୍ତ୍ରଣା ଦୂର ହୋଇଥାଏ। 24 ନମ୍ବର, କଦଳୀ ଖାଇସାରି ତୁରନ୍ତ ପାଣି ପିଇବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଏମିତି କରିବା ଦ୍ୱାରା କଫ ହୋଇଥାଏ ଏବଂ ପାଚନ ପ୍ରକ୍ରିୟାରେ ସମସ୍ୟା ହୋଇଥାଏ। 25 ନମ୍ବର, ତକିଆ ତଳେ ମୟୂରପଙ୍ଖ ରଖିବା ଦ୍ୱାରା ଏହା ଶୁଭ ହୋଇଥାଏ ଏବଂ ଗ୍ରହ ଦୋଷ ମଧ୍ୟ ଦୂର ହୋଇଥାଏ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏହି ଭିଡ଼ିଓଟି ଯଦି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଅବଶ୍ୟ ଲେଖନ୍ତୁ। ଦେଖିବେ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ ଆପଣଙ୍କର ସବୁ ଦୁଃଖ ହରଣ କରିନେବେ। 26 ନମ୍ବର, ସବୁବେଳେ ରାତିରେ ଉଜାଗର ରହିବା ଉଚିତ ନୁହେଁ କିମ୍ବା ଅତ୍ୟଧିକ ମେଥୁନ କରିବା ଦ୍ୱାରା ଆୟୁଷ ନଷ୍ଟ ହୋଇଥାଏ। 27 ନମ୍ବର, ଦ୍ୱିତୀୟା ଏବଂ ତୃତୀୟା ତିଥିରେ କୌଣସି ସ୍ଥାନକୁ ଯିବା ଦ୍ୱାରା ଯାତ୍ରା ଶୁଭ ହୋଇଥାଏ ଏବଂ କାର୍ଯ୍ୟରେ ମଧ୍ୟ ସଫଳ ହୋଇଥାଏ। 28 ନମ୍ବର, ପିଲାମାନଙ୍କ ଜନ୍ମଦିନରେ ଖସା ତେଲ ଲଗାଇ ଗାଧୋଇ ଦେବା ଉଚିତ ଏବଂ ତା ସହିତ ଖସା ଲଡ଼ୁ ମଧ୍ୟ ପିଲାଙ୍କୁ ଖାଇବା ପାଇଁ ଦିଅନ୍ତୁ। ଏମିତି କରିବା ଦ୍ୱାରା 1 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପିଲାର ବିଘ୍ନ ନାଶ ହୋଇଥାଏ। 29 ନମ୍ବର, ଶୀତ ଦିନରେ ତ୍ୱଚାକୁ ଚିକଣ ଏବଂ ଗ୍ଲୋ କରିବାକୁ ହେଲେ ଆପଣ ନିୟମିତ ଚେହେରାରେ ଲହୁଣୀ ଲଗାନ୍ତୁ। ଏମିତି କରିବା ଦ୍ୱାରା ଚେହେରାରେ ଚମକ ଆସିଥାଏ। 30 ନମ୍ବର, ଶୀତ ଦିନରେ ପାଦ ଯଦି ଫାଟୁଥାଏ ତେବେ ଆପଣ ରାତିରେ ଉଷୁମ ପାଣିରେ ପାଦକୁ ଭଲ ଭାବରେ ସଫା କରିକି ନଡ଼ିଆ ତେଲ ଲଗେଇକି ଶୟନ କରନ୍ତୁ। ଏହାଦ୍ୱାରା ପାଦ ଫାଟିବା ସମସ୍ୟା ହୋଇନଥାଏ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆସନ୍ତୁ 31 ନମ୍ବରଟି ଜାଣିବା। ଯଦି ଚେହେରାରେ ବ୍ରଣ ହେଉଥାଏ ତେବେ ଧନିଆ ପତ୍ରର ରସରେ ଟିକିଏ ମହୁ ମିଶାଇ ବ୍ରଣରେ ମାରିବା ଦ୍ୱାରା ବ୍ରଣ ଦବି ଯାଇଥାଏ। 32 ନମ୍ବର, ପ୍ରତିଦିନ ଚେହେରାରେ ଆଲୋଭେରା ଜେଲ୍ ଲଗାନ୍ତୁ। ଏମିତି କରିବା ଦ୍ୱାରା ଚେହେରାରେ ସବୁ ଦାଗ ଦୂର ହୋଇଯାଇଥାଏ। 33 ନମ୍ବର, ଗୃହରେ ମଶା କିମ୍ବା ମାଛିକୁ ଘଉଡ଼ାଇବା ପାଇଁ ଗୃହର ସବୁ କୋଣରେ କର୍ପୂର ଖଣ୍ଡ ରଖିଦିଅନ୍ତୁ। ଏମିତି କରିବା ଦ୍ୱାରା ଗୃହକୁ ମଶା କି ମାଛି ଆସିନଥାନ୍ତି। 34 ନମ୍ବର, ମନେ ରଖନ୍ତୁ ଫୋନରେ କଥା ହେବା ସମୟରେ ସବୁବେଳେ ବାମ କାନ ପଟେ ହିଁ କଥା ହୁଅନ୍ତୁ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆସନ୍ତୁ 35 ନମ୍ବରଟି ଜାଣିନେବା। ମକା ମଞ୍ଜିକୁ ଗ୍ରାଇଣ୍ଡର କରିକି ତାକୁ ରୁଟି ବନେଇକି ଖାଇବା ଦ୍ୱାରା କିଡନୀ ରୋଗ ଭଲ ହୋଇଯାଏ ଏବଂ ଟିବି ରୋଗ ମଧ୍ୟ ହୋଇନଥାଏ। 36 ନମ୍ବର, ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ସକାଳୁ ସକାଳୁ ଯଦି 2ଟି ଲିମ୍ବପତ୍ର ଖାଆନ୍ତି ତେବେ ଡାଇବେଟିସ୍ ରୋଗ ହୋଇନଥାଏ। ମୁଁ ଆଶା କରୁଛି ଆଜିର ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ବହୁତ ଭଲ ଲାଗିଥିବ। ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗିଲେ ପ୍ଲିଜ୍ ଭିଡ଼ିଓକୁ ଗୋଟେ ଲାଇକ୍, ସେୟାର, କମେଣ୍ଟ ଆଣ୍ଡ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ସାଇଡ଼୍ରେ ଥିବା ବେଲ୍ ଆଇକନ୍କୁ ପ୍ରେସ୍ କରନ୍ତୁ, ଯାହାଫଳରେ ମୁଁ ଅପଲୋଡ଼ କରୁଥିବା ପ୍ରତ୍ୟେକ ଭିଡ଼ିଓର ନୋଟିଫିକେସନ୍ ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚିଯିବ। ଭିଡ଼ିଓଟିକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦେଖିଥିବାରୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।